दोस्तों नमस्कार, आप हेंगा रो घणा मानूं स्वागत है और म्हारी तरफ तमाम दर्शकां ने है जको दिवाली री अग्रिम शुभकामनाएं। आज मैं कृष्णा साड़ी माल रे मायने मैं आयोड़ो हूँ। जैतारण रे मायने ओ एक साड़ी रो मोटो माल बण्योड़ो है, गोपालद्वारा रोड माथे मोंटू मार्केट रे मायने है। कई ब्रांडेड साड़ियाँ मिले, बहुत तरह तरह री वैरायटी है। मैं बताऊँ नी, 100 रुपये हूँ लगाई ने 7000 तक री साड़ी इने माल रे मायने मिले। और इने अलावा फेरावणिया को, भरिया को, मायरा रा गाबा को, बहुत सारा आइटम है इने कृष्णा साड़ी माल रे मायने। पतो याद राखजो, गोपालद्वारा रोड मोंटू मार्केट रे मायने है। कई बाया बहना मने फोन भी करे सा कि आप रोजीना तो कई चीजा बताओ, म्हाणी पसंद री चीजा बताओ, क्यों सा कोई साड़ी रो बढ़िया रहे तो बताओ। तो आज इन वास्ते ज आया, बाया बहना री डिमांड सा कि म्हाने कोई साड़ी रो माल बताओ जैतारण मायने, जटे म्हां जाने खरीदारी कर सकां। तो आप गोपालद्वारा रोड आईजो, मोंटू मार्केट रे मायने आपने पूरो साड़ी रो होलसेल मिलेला, रिटेल मिलेला, 100 रुपये हूँ लगाई और 7000 तक री साड़ी, जको साड़ियाँ जयपुर मायने है नी, वे साड़ियाँ इने माल रे मायने सूरत वाली साड़ियाँ को अलग-अलग टाइप री कई तो जी होरो रे, देखोला नी आप आईने। और इने माल री खासियत आ है सा के अटे आप साड़ी पहरने भी देख सको, चेंजिंग रूम भी है, घरे ले जाने पहरने भी देख सको, और कोई होलसेल बेचे तो वे भी ले जा सके। तो दिवाली रो ऑफर है और दिवाली ने हरेक ही बढ़िया फूटरो दिखणो चावे। तो खास तौर म्हानी बाया बहन है जको मारवाड़ी है, इन इलाका री है, मेड़ता री है, बिलाड़ा री है, बेऊर री है, रायपुर री है या सोजत री है, एक बार आप अटे आईने जरूर म्हाने तंवर साहब है नी, एने तंवर साहब कने आईने आप देखजो, भांत भांत री वैरायटी है जको बंदेज रा आइटम है, बहुत सारा आइटम है, आइटम जको मने अबे प्रेमराज जी तंवर है, एने बुलावण चाहूँ। हाँ, नमस्कार, राम राम। राम राम खान साहब। काई काई है अपना आइटम? अपन कने खान साहब, पहले तो आपरो बहुत बहुत स्वागत है हमारे कृष्णा साड़ी फैशन मॉल में, आपरो स्वागत है। अपन कने 100 रुपये लगाए ने 5-7 हजार तक री वैरायटी अपन कने अटे मिल जाइला आपने। और आपने वा जयपुर जोधपुर वाली अटे फैसिलिटी मिल जाई और खूब ही अच्छी अच्छी साड़ियाँ म्हारे कने मिल जाइला आपने, बहुत ही अच्छी अच्छी वैरायटी। जको आज रा फैशन रे दौर मायने बाया बहना जको पहने वे। आपने बाया बहना सब पहने, अपन कने 100 रुपये या ब्याव शादी है, जेड़ो भी आपने कपड़ो चीजे नी वो सारो कपड़ो अपन इन मॉल में अवेलेबल है। 100 रुपये लगाए ने 5-7 हजार तक की वैरायटी है। और आपने मैं वैरायटी भी बताऊँ, म्हारे कने खूब खूब अच्छी वैरायटी है। जो आप जोधपुर जाओ, जैतारण छोड़ने जो जयपुर जाओ, वा वाली वैरायटी और वा वाली फैसिलिटी आपां हर कस्टमर ने अटे जैतारण में देनी चाहवां। और इन अलावा देसी लुक रा गाबा भी है आप कने, देसी जको साड़ियाँ तो एक अलग है ही जे, साड़ियाँ तो मोटो तामझाम, देसी वाला जको बंदेज रा आया करे, कई पेरावणिया है। अपने ब्याव शादी रे वास्ते आपने भरिया भी मिल जाइला और सूट भी मिल जाइला और साड़ियाँ भी मिल जाइला। आपां पूरी वैरायटी आपने एक ही मॉल रे अंदर सारी वैरायटी आपने मिल जाइला अपन अटे। तमाम तरह री वैरायटियाँ है, साड़ियाँ री है, जको बंदेज है, भरिया है, फेरावणिया है, मायरा रा गाबा है, इन अलावा बहुत सारा महिला रा। अपन कने एक आ भी फैसिलिटी दे री है आपां हर कस्टमर ने कि आप अटे होलसेल म्हां कनूं ली जा भी सको और आगे आप सेल भी कर सको। अपन होलसेल काम भी पूरो अटे स्टार्ट है। जो साड़ी आपने जयपुर जोधपुर में 5-7 हजार में मिली, वा साड़ी आपां 2-2.5 हजार में भी देवां। अपन कने एड़ा भी खूब सारी साड़ियाँ भी आपां ऑफर भी लगाया करे वी में। जो साड़ी बाजार में 1200-1500 मिले तो वा 500-700 में भी दिया करे। अच्छी क्वालिटी भी है, देवा लेवा रे भी है, ऑफर री भी आइटम है और एड़ी खूब सारी वैरायटी आपने एक ही छत नीचे कृष्णा साड़ी फैशन मॉल जैतारण मोंटू मार्केट रे अंदर आपने आ वैरायटी मिल जाइला। कई साड़ियाँ तो मैं एड़ी देखी जको पूरा जैतारण मायने कोनी जेड़ी साड़ियाँ थां कने। आ वाली क्वालिटी आपने जैतारण में अगर कटे मिले नी तो आप मने आए ने पाछो बता दीजो कि एड़ी वैरायटी अपन कने है जेड़ी पूरा जैतारण में अंदर आपने नी मिले। जो कस्टमर अटे म्हां कने एड़ा अच्छा अच्छा कस्टमर आवे कि वे जोधपुर और जयपुर और ब्यावर खरीदारी करून जावे। तो आपां वा चीज आपां अटे 2000 स्क्वायर फीट जगह में वो मॉल लगायो हाँ कि वा सारी सुविधा अटे जैतारणी महिला ने आड़े पाड़े सभी गाँव वाले ने आ अटे फैसिलिटी मिल सके। तो आपां 100 रुपये लगाए खूब अच्छी अच्छी वैरायटी भी म्हारे कने है, मैं आपने बताऊँ वैरायटी, और आपने पूरा जैतारण में आ वैरायटी नी मिले जो आपने कृष्णा साड़ी फैशन मॉल में अटे मिल जाए आप। और दूजी बात आ है कि प्रेमराज जी तंवर लारे 7-8 साल ऊं साड़ी री व्यवसाय करे, जो एने ठा है कि अबार सीजन मायने क्या चलिया करे, सर्दियां रे मायने की चले, बरसात रे मायने की चले, उनाला रे मायने की चले और शादी ब्याह में की चले। खूब सारी अबार दीपावली री म्हां कने बहुत अच्छी अच्छी भी साड़ी आयोड़ी है। जो महिला अबार 2000-3000 वाली साड़ियाँ बहुत ज़्यादा खरीद री है और आपने पूरो हैंडवर्क मिल जाइला, गोटा पत्ती री साड़ी मिल जाइला, मोटड़ा री साड़ी मिल जाइला, बंदेज री साड़ी मिल जाइला। 1000 लगान 5000 तक री वैरायटी अबार दिवाली रे आपणे वास्ते स्पेशल चल री है। और स्पेशल दीपावली रे वास्ते म्हारे कने खूब सारी वैरायटी और क्वालिटी आयोड़ी है। तो आप एक बार अठे आओ और विजिट करो म्हाणी दुकान माते, आप एक बार वैरायटी देखो पहला म्हाणी। और यदि आपने दिवाली ने टाइम नी मिले नी तो दिवाली रे बाद रे मायने भी आप अठे एक बार पग फेरो जरूर करजो। कई तो मोटो शोरूम है, कई मोटो माल है, तरह तरह री साड़ियाँ, 1000 वैरायटी है जिने मैं कह सकूँ। आ लंबी लैन बनी, पूरो लंबो चौड़ो माल है। कृष्णा साड़ी माल, प्रेमराज जी तंवर है, लारा 10-12 साल, 8 साल साड़ी रो व्यवसाय करिया करे। अने एक एक हाथ में लेवे तो अने ठा पड़िया करे कि आ डिजाइन आ है, आ मांगे, आ मांगे, और बहुत सारी व्यवस्थाएं हैं। आपण कने राजपूती लुकिंग री भी साड़ियाँ है, जो स्टैंडर्ड सुनार बामण पहरे जेड़ी भी साड़ियाँ है, जो हर कस्टमर री हर तरह केड़ी वैरायटी चाहिए, वा सारी वैरायटी आपने मिल जाइला। और आप कहो तो भले आपने मैं वैरायटी भी बता दूँ, एक एक साड़ी लगाए ने हाथ में, तो आपने सारा कस्टमर ने पतो भी चल जाई कि आपण कने केड़ी कई वैरायटी। हाँ, बिल्कुल, आपरी साड़ियाँ, हाँ, आप बताओ, आपरी साड़ियाँ तरह तरह री जको साड़ियाँ नी, बता रिया प्रेमराज जी, तो आप देखो इन टाइम रा। बिल्कुल, अपन पहले स्टार्ट कर दिया है, अपन कने देखो गोटा पत्ती री, ये सब राजपूती लुकिंग री साड़ी है, बहुत ही अच्छी अच्छी साड़ी है, एकदम प्योर शिफॉन में, जो अपन अच्छा अच्छा नेता लोग भी पहन्या करे ये वाली साड़ियाँ। हाँ, नेता री लुगायां। दिया कुमारी जी भी एड़ी एड़ी साड़ियाँ पतली पतली सॉफ्ट सॉफ्ट कपड़ा में पहन्या करे, ये वाली सारी क्वालिटी अपन कने मिल जाएगी। इन टाइप की पेंटिंग वगैरह है, सारी ब्रांडेड चीज़ें मिल जाएगी। ये देखो, ये जयपुरी गोटा पत्ती री स्पेशल आपा बनाया करा, स्पेशल गोटा पत्ती री साड़ियाँ है, बहुत ही अच्छी क्वालिटी है, हैंडवर्क में अच्छी चल रिया करे। तो एड़ी अपन कने खूब सारी वैरायटी है, आप देख सको। आ देखो, पूरा जैतारण में आपने नी मिलेला आ वैरायटी, जेड़ी वैरायटी अपन कने मिल जाइला आपने। और देखो, ए हैंडवर्क में एनो कपड़ो बहुत ही अच्छो है। अबार स्पेशल दीपावली लुकिंग वास्ते अपने सारी ये साड़ियाँ मंगाईड़ी है। इन टाइप की वैरायटी है, इन टाइप की वैरायटी है, हैंडवर्क में है। ये सब 2-2, 3-3 हजार तक की वैरायटी है अपन कने। और इसके अलावा भी और खूब सारी वैरायटी है जो मैं आपने बताऊँ। आ गोटापत्ती में वैरायटी है, चेक्स में चल री है, बार खूब बिक्री है। मारे कने ऑनलाइन आइटम इतो बिक्री है, हर कस्टमर की डिमांड है 10-10 साड़ियाँ री। तो अपन कने स्टॉक भी बार अवेलेबल है, फुल स्टॉक है। जो आपने ये साड़ी देखो, ये साड़ी आप है नी जयपुर जोधपुर उठे जाणो पड़ी आपने ये साड़ियाँ, जो साड़ियाँ रेडीमेड ब्लाउज है और फैंसी साड़ियाँ है। आ साड़ी आईला और माथे रेडीमेड ब्लाउज है। ये साड़ी आपने जैतारण में कठे नी मिले, ये सब जयपुर वयपुर जावणो पड़े। ये साड़ी रेंज है कम कम 1500-2000 रुपया तक री। तो वा वाली वैरायटी और वा वाली क्वालिटी आपा अठे जैतारण में हर कस्टमर ने, हर महिला ने आपा देणी चाहवा कि भाई उठे नी जाओ और अठे अपन कने आवे कृष्णा साड़ी फैशन मॉल में। और विन पछे और भी अपन कने भरिया भी है, बेस भी है, खूब सारी वैरायटी है, बंदेज में है, चुंदड़ी साड़ियाँ, एक है अपने राजपूती लुकिंग भी चुंदड़ी साड़ियाँ भी है, मोटड़ा री भी साड़ियाँ, बंदेज री साड़ियाँ भी बताऊँ मैं आपने। देखो खूब सारी वैरायटी है। ये स्पेशल चुंदड़ी साड़ी है अपन कने। वो पीटा वर्क है, अबार खूब चल री है वर्क, खूब वैरायटी है इनमें, कम से कम मारे कने 50 डिजाइन है चुंदड़ी रे मायने। एक आ वाली है, एक आ बंदेज में है, और एड़ी खूब सारी गोटापत्ती री है स्पेशल। आ 3500 री साड़ी है जो आपने चुंदड़ी रे मायने मिलसी। और मारे कने रेंज 550 रुपये लगाई, आ 500 रुपया री साड़ी है चुंदड़ी री। 500 लगाई 4000 तक री चुंदड़ी में वैरायटी मिल जाएगी आपने। फिर पछे अपन कने खूब सारी प्रिंटेड साड़ियाँ भी है जो घर में रेगुलर महिला पहन्या करे वे वाली साड़ियाँ। ये देखो प्रिंटेड साड़ी आएला, खूब सारी अच्छी अच्छी वैरायटी और अच्छी अच्छी क्वालिटी मिल जाएगी आपने। सब ब्रांडेड लक्ष्मीपति है, विशाल है, इन टाइप की ब्रांडेड चीज़ें मिली आपने। जो प्रिंटेड साड़ी मारे कने 100 रुपये लगाइन 1000 रुपये तक री प्रिंटेड साड़ी है, जो जैतारण में कोई नी राखे आ वैरायटी और आ क्वालिटी। 100 रुपये लगाइन 1000 तक री वैरायटी है अपन कने। तो ये सब अपन कने 500-600 रुपया में खूब सारी वैरायटी है। और वीरू अच्छी हैवी अपन कने ये वाली वैरायटी है। देखो, ये सब प्योर शिफॉन में एकदम लचकदार कपड़ो है, एकदम लचकदार कपड़ो आए, अच्छी क्वालिटी आई, 600-750 तक की रेंज में। फिर पछे ये सब साटन पट्टी में सब ब्रांडेड चीज़ें है, लक्ष्मीपति री, विशाल री, इन टाइप की क्वालिटी है। ये सब 1950, 850 इन टाइप की क्वालिटी है। इनमें डिजिटल प्रिंट है, डिजिटल प्रिंट है, साड़ी है, चुंदड़ी है, फ्लावर प्रिंट है, सारी खूब सारी वैरायटी आपने मिल जाएला इन टाइप की। और अपन कने ऑफर री भी साड़ी है, तो आप म्हारे साथ चलो, मैं आपने ऑफर री भी साड़ियाँ बताऊँ, खूब सारी वैरायटी जो बाजार में 1000, 1200, 1500 रुपये में मिल रही है, तो वा वाली वैरायटी आपां अबार दीपावली स्पेशल ऑफर लगायोड़ो अपन कने। स्पेशल दीपावली रो अबार ऑफर लगायो आपां, तो वा 1000-1200 वाली साड़ी आपां सिर्फ 500 रुपया में दे रिया मात्र। तो वा भी वैरायटी खूब सारी है अपन कने, मैं आपने बताऊँ। भरिया वगैरह भी है, अगर कोई ब्याव शादी रे वास्ते चीजे, भरी अपन कने 1000 ऊं लगायन कम से कम 15-20 हजार तक री वैरायटी है। जो दुल्हन वास्ते आगे ब्याव शादी री सीजन भी आ रही है, वा वैरायटी आपने जयपुर जोधपुर जावणा रो काम है कोनी, अठे जैतारण में ही मिल जाइला। भरिया वगैरह सारी स्टार्ट कर दी आपां। मैं आपको तो आपने पैटर्न भी बताऊँ, म्हारे कने बहुत अच्छा अच्छा पैटर्न आयोड़ा भरिया में। आ देखो, स्पेशल दुल्हन भरिया भी मिल जाइला अपन कने। जो आपां जोधपुर जयपुर जावां, उठे डबल पया देन आवां, तो वा वाली डबल पया देवणा काम कोनी। आप तो एक बार कृष्णा साड़ी फैशन मॉल में विजिट करो, बहुत ही अच्छी अच्छी वैरायटी और क्वालिटी आपने अठे जैतारण में ही देते हैं। आ भरी है तो लोग कई करिया करे, जोधपुर जयपुर जाया करे लेवणे, तो आ वाली स्पेशल दुल्हन भरी है। तो आपां आ चीज है नी, जोधपुर जयपुर जाओ तो आपने 10,000, 15,000 में मिली, आपां अठे 3,500-4,000 में आ वैरायटी आपने अठे दे देवां, क्योंकि म्हाने कस्टमर कने कमावणा रो फायदो कोनी देखां, म्हां ओ ही देखां कस्टमर हमारे से म्हाणूं जुड़ियोड़ो रहणो चाहिए। तो आज जोधपुर जयपुर जाओ तो आपने 10-15 हजार में मिली, तो वा वाली वैरायटी म्हां अठे 5,000, 7,000 तक का आपने दे देवां। और खूब सारी लहंगा वगैरह में वैरायटी भी मिल जाइला आपने। और प्रिंटेड साड़ियाँ भी है खूब सारी। और म्हाणे कने कॉटन में भी बहुत अच्छी अच्छी क्वालिटी मिल जाइला आपने। कॉटन में बहुत ही शानदार शानदार क्वालिटी है, सॉफ्ट कपड़ा में मिल जाइला। बहुत ही अच्छी अच्छी बनारसी साड़ियाँ भी मिल जाइला। सारी VIP looking रो कॉटन कपड़ा में आपने मिल जाइला। कॉटन म्हाणे कने 250 हूँ लेन कम से कम 1500 रुपये तक री वैरायटी मिलेला। और सारी अच्छी अच्छी VIP quality आपने इण शोरूम रे अंदर मिल जाइला। तो तमाम तरह री साड़ी और तमाम तरह रा कपड़ा आप कृष्णा साड़ी मॉल जैतारण ऊं आप देख लियो रोला। और आपने देखणी रहणी तो आप इण मॉल मायने एक बार सेवा रो मौको जरूर दीजो। कांई प्रेमराज जी, तमारो बहुत अच्छो व्यवहार है और बैठणा री और उठणा री तमाम तरह री अठे व्यवस्था इण साड़ी मॉल रे मायने है। पतो याद राखजो, गोपाल द्वारा मार्ग, मोंटू मार्केट, जैतारण मायने। नमस्कार, धन्यवाद।